चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला। ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लहू लहुल मुल्कु वलहुल हम्दु युह्यी वयुमीतु वहुवा हय्युल्ला यमूतु अबदन अबदा ذو الجلال والإكرام بيده الخير وهو على كل شيء قدير चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लहू लहुल मुल्कु वलहुल हम्दु युह्यी वयुमीतु वहुवा हय्युल्ला यमूतु अबदन अबदा ذو الجلال والإكرام بيده الخير وهو على كل شيء قدير चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लहू लहुल मुल्कु वलहुल हम्दु युह्यी वयुमीतु वहुवा हय्युल्ला यमूतु अबदन अबदा ذو الجلال والإكرام بيده الخير وهو على كل شيء قدير चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला ला इलाहा इल्लल्लाह वहदहू
وحده لا شريك له لا شريك له له الملك له الملك وله الحمد وله الحمد يحيي ويميت ويميت وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहू ला शरीका लहू له الملك له الملك وله الحمد وله الحمد يحيي ويميت ويميت وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहू ला शरीका लहू له الملك له الملك وله الحمد وله الحمد يحيي ويميت وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء ربي أرحمهما كما ربياني صغيرا اے میرے پروردگار ان پر ویسے ہی رحم کر جیسا انہوں نے میرے بچپن میں میری پرورش کی ہے ربنا اغفر لی ولوالدی وللمومنین یوم یقوم الحساب اے ہمارے پروردگار مجھے بخش دے اور میرے ماں باپ کو بھی بخش اور دیگر مومنوں کو بھی جس دن حساب ہونے لگے
रब्बी रब्बी गफरली वली वालिदैया वली मन दखला बैतिया मोमिनू वलिल मोमिनीना वल मोमिनाती वला तजिद जालिमीना इल्ला तबारा। ऐ मेरे परवरदिगार, तू मुझे और मेरे माँ बाप और जो ईमान की हालत में मेरे घर में आए और तमाम मोमिन मर्दों और औरतों को बख्श दे और काफिरों को सिवाए बर्बादी के और किसी बात में न बढ़ा।